राम राम जी सारया नै, आपका आपके चैनल सीमा सांगवान में एक बार फिर से स्वागत है। नहा धो ली हूँ, मशीन दी है मन्नै चला, कपड़े धोण लाग रहे हैं। और ये देखो, मन्नै के उदमाटी ठा रखी है। संदूक खोली थी, संदूक में देखूं थी कवर, कंबल के कवर। पिछली बार मैं ल्याई थी, पर करा कवर ना ल्याई। तो चद्दर ल्याई हूँ डबल बेड की अर सिंगल की, तो यो ए जोड़ा ल्याई थी करा, तो कवर छोड़ आई। अर इबी भी याद नहीं रहा ल्याणा, तो उड़ै मेरी मम्मी नै लेके अंदर राखे थे। तो दो कंबल हो गए हैं, एक का तो था इनर जुकर कवर कंबलां का, तो मैं कंबलां पर कवर जरूर घाल्या करूँ, क्योंकि फिर भी ये ड्राई क्लीन खातर होवैं। अर इतने मोटे सारी सर्दियाँ धुएं भी नहीं, ना सूखैं, ना मेरे पर धुएं। अर बच्चां का काम है, के बेरा के खंडा देवैं, तो इस मारे मैं राख्या करूँ हूँ अपने। तो इब यो सुंगवाऊंगी, पूरा बेगन उतर रहा था। शाम नै देखूं थी, पर पाया ही कोन्या। पूछणी पड़ेगी मेरी मम्मी तै, पर मन्नै रखे तो थे संदूक में ही। इब मैं घाम आ गया अपने नीचे। हाँ, देखो, धूप आ गई है नीचे। इब मैं जल दे दूँ सूर्य भगवान नै, तो आप देखियो। तो अब तो आ गया है नीचे पाणी, तो मैं नीचे दे दूँगी ना, तो ऊपर भी दिया करती। तो फिर नीचे में आड़ै है ना, इन पौध्यां में दे दिया करूँ। तो इनमें जुकर एलोवेरा अपना, ये बिच्छू बंटी पाड़ी ये ना है, टाइम नहीं लाग रहा। टाइम तो जब लागे ना, जब जी करया करे, जब और किमे पौधा आ जावे। तो मंगाए भी थे मैंने कुछ, मखा वो लियाओ गेंदे, गेंदे के फूल लाग जाएंगे। देखो, आवन से रोंदा रोंदा भाज्या भाज्या आया था, फिर मखा ले आड़ै काट कर लूँ। और उन तै पहले मैं अपनी जराब पहर लूँ, टोप में ये धरी मेरी जराब, ये मेरी जराब है। पहले जराब पहर लूँ, ठंड ना बनेगी, फिर संभालूंगी इसने सारे ने, कार्रवाई ने। रोटी राटी खा ली है बेबे, अर इब अपने न्यून कपड़े धोण लाग रहे हैं, अर आवन से मन्नै सुआ दिया है। तो इब ये चद्दर है ना, इसने तो सूती ने तो धरूंगी, क्योंकि या ठंडी लागण लाग गई है। अर यो बिस्तरा भी बिछा दिया दरी के ऊपर का मन्नै, अर है ना, गरम चादर ल्याऊंगी, वा और बिछाऊंगी। ये अपने पर्दे पर्दे इन्हें ठीक कर दूंगी। कोई भी चीज़ है वे सही जगह पे ना हो लेना, तो इतना भुंडिया लाग्या करे है। तो ये देवंश के और तक भरा कन सुआ दिए हैं जो, और ये मोटे मोटे हैं, ये उठे पाछे भरा कन सुआ करूँ। ये धोए, नहा कन जुकर बच गए थे ना मैले कपड़े, तो वे गेर दूंगी, पानी मैंने गेर दिया, पोछा मारूंगी आज बाद में, क्योंकि फिर भाई उठ जा है ना देवंश, यो आवंश, तो फिर है ना कपड़े धोएंगे। और वे पानी में ठंडे में लाग रही हूँ, मखा पाछे ही फिर है ना गरम में लाग जाऊंगी। तो मैं अपने बाल बांध के ना और फटाफट करन लाग रही हूँ, जर्सी भी पहर लूँ, कि वे मेरे तो चब्बे सीले पानी में जुकाम हो जाया करे है। रूम भी गला गला बैठा बैठा हो रहा था, कि मतलब ब्याह शादी का मौसम लगा लो, जा तो भी हो जाओगा भी उरा के जर्सी ना पहरी फैशन फैशन में। अर ये सफ़ेद तो निकाल दिए, इनमें दे दिया नील, और इन्हें ले जाऊंगी। तो पहले लाइट कलर के इन्हें छोड़ा करूँ हूँ मैं, और गेरा करूँ हूँ। तो टंकी में तो मैं बाज बाज करूँ, तो आज आया था पानी, मखा थोड़ा हा घणा ठंडा ना लागेगा। और हूँ तो कती नू बर्फ इसमें फ्रिज में धरया करते ना गर्मी में, तो जब भी ना होवे। अर इब मैं आड़ै तार पूछण लाग रही हूँ, क्योंकि नरा काला काला डंगा हा जम जाया करे। तबे मेरी तो यो रूटीन है, क्यों मैं बिना इसके नहीं पूछे बिना कपड़े नहीं गेरया नहीं करती, क्योंकि कपड़े का धोया का के फायदा फिर जब डंगाए लाग जावे। तो ये दूसरी बार की और गेर दूंगी, तो इतने सूखण लाग रहे हैं वे, मैं फटाफट इनमें काढ़न लाग रही हूँ। पाँच चार ये कर लिया करूँ तसले बाल्टी, तो उनमें का जल्दी जल्दी निकल जाओ, साफ साफ पानी कर लियो। तो जुकर एक में का खराब काढ़या, फिर दूसरे में का काढ़ दिया, तो न्यू कर कर के ना, और फिर यो बड्डा में का ना घणे पानी में का फिर सारे निकाल दिया करूँ। तो यो आड़े का बगड़ भी धो जावे, पानी भी इकट्ठा कर लिया करूँ। तो साथ साथ में इसने आड़े का ईंटां ने धोंदी रहूँगी और न्यू अपने कपड़े निकाल दूँगी। तो कपड़ा का काम बने पाछे भी जब सांस आवे है, और फिर ना म्हारे इतने हुए हैं कि सब ते इतने हो जावे हैं, पर वे बच्चा गेल्या हो भी जा है। एक दो ड्रेस तो आवंश की हो जाए, फिर देवंश की भी स्कूल की हो जाए, इनके पापा के भी दो जोड़ी तो एक घर के एक ड्यूटी के हो जावे हैं। तो कुल लगा कर न्यू तीसरे दिन कपड़े धोए जा हैं। तो एक दिन तो मैं धोया करूँ हूँ संडे ने, फिर धो दिया करूँ बुधवार ने, और फिर धोया करूँ शुक्रवार ने। तो इसमें देवंश की ड्रेस भी आ जाऊँ बीच में। ये कुछ ऊन के कपड़े थे जो इज्जत वॉश करे थे, कि मेरा शॉल था या स्टोल, जो कती ऊन का अर एक जर्सी थी, तो इननै मैं जुकर हाथ तै काढ्या करूँ। और इब आपणे लगभग आड़ै कपड़े धुए गए हैं, ये बस आखिरी बार के थे। और काम्बल कुम्बल सूखण लाग रहा था। और जो छोटी छोटी जराब हो जा, या कुछ तो मैं ये टंकी है ना जो हमारी उसी मिट्टी की बन रही, उस पर सुखा दिया करूँ, कुछ ये कुर्सी पे गेर दिया करूँ। और सारे के कपड़े फैल रहे हैं, तो न्यू सोचूँ धूप में। कपड़े सारे धुल गए हैं बे, ये निचड़े हैं, मशीन में धोऊंगी बाद में, पहले मैं हाथ पां धोऊंगी गर्म पानी में। ये देखो कपड़े सारे के। न्यू क्यां तै रोण लाग रहा है? बस बेटा, बस, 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 आ जा, आ जा। हाँ, के है? न्यू क्यों रोवै है? आ जा, आ जा, आ जा, आ जा, आ जा। है, चुपचाप पर आ जा। खेलण का बेरा ना। दूध दाध पिला दिया था, फिर खूब यो राजी कर दिया था, कपड़े कपड़े पहरा दिए थे, तेल तूल इसका जो लाना था ला दिया था। फिर इस कमरे में का पोछा मारना रह रहा था, मैं कपड़े पहले धोए थे आज, वहाँ पोछा तो फिर बाद में भी लाग जावै। अर गर्म पानी ले रही थी, आवै सै ना जो डब्बा था ना अंदर गया, तो इस डब्बे गेल्या पानी लिया था, मन्ने वो टांग दिया। देखो कितना रोया, इतना रोया, इतना रोया, सारी मेहनत बेकार गई वे, कती नू सारा लहू जळ कै न कती राख होगी मैं तो जमा। फिर यो मन्ने गेर कै न फटाफट पानी जब लिया, घणी देर ती मैं इसकी गेल्या रही, बहुत मुश्किल तै राजी होया था। तो मैं के करूँ, गिल्ले हाथ थे मेरे, मैं क्यूकर लेऊँ थी। फिर मैंने सोची थी मैं ये सूख जा, मारे दूँ सारे के। फिर है ना न्यू बालक रोंदा, सीले पानी में जै इसने पकड़ लेंदी, ले लेंदी, तो फिर इसके ऊँ ठंड लाग जावै। अर ये देख, इसका सारा लहू जळ गया। कती न्यू है, न्यू तो मेरा जळण लाग रहा। मखा ले हूँ बेटी, साथ साथ में बोलेगी, छड़ रहा था कती। तब माँ की तो इसी ममता होया करे, काम भी करना पड़ जाए। और बालक है ना, न्यू रोंदा दिखे पाछे, काम का सारा जो करया करा ना, वो सारा जळ जावे। इब ये आड़ै शाम का टाइम हो रहा है, तो मैं सब्जी काटण लाग रही हूँ। मेरी गेल्या खेल टमाटर था, तो मैंने आधा काट रखा था, इसने उठा कर ले लिया। देखो, खेल तो इतने अच्छे तरिया ले है, बस इनकी है ना थोड़ी सी तो भूख है, और थोड़ी थोड़ी देर में खाया करें ये। इनमें पाँच चार मटर में राजी हो जाएगा। देखो, और टमाटर मांगर बैठा बैठा खेलण लाग रहा। कत्ती खूंडण का काम नी वे, इब तो यो जमा ई सा है। इसकी बस रुखाल रुखाल है कि भाई न्यू तो न्यू की तो कर ना लेवे, तो अगर वे मैं काम करूँ तो ऊपरला ए माणस लेबर खिलावे इनने, तो वे कती इनकी दुर्गति ये है। आवन से तो आड़ा रहा नहीं था, और ठीक उड़ा रह लिया था मामा के, इसकी गेल्या बुरी बन रही है जमा। काम करण लाग जाऊँ तो फिर इसने संभालण आला नी, संभालण आला हो तो अच्छी तरिया हो जावे। देखो, ये मटर ठा ठा कन एक दो खावेगा, जो मोटी मोटी भी खाई नी जांदी। पोपले जागा, आगे आगे के दांत आए हैं, दांत, जाड़ ना आई ना पीछे की, तो इनने देखो आगे तो न्यू करेगा कुतर कुतर। फिर इसने मैं जो पतली पतली होया करे ना मटर, वे देऊँ हूँ। तो मैं इसके गेल्या खेलण लाग रही, देखो कुछ नी कहंदा, जमा साथ में बैठा है। अगर खुंडा खुंडू दे तो वे उठा भी लिया करूँ मैं। देख पैर मारा था बर्तन का, अगर मैं मना कर दूँगी ना तो फिर मार भी कोन्या करता। बच्चा बार बार यही इसी इसी करे, हरकत करे भी करे। तो मन्ने तो इसी इसी हरकत में है ना, कोई भी बच्चा होया, किसी का भी होया, मेरा मेरा नहीं घणा ही प्यारा लाग्या करे है। तो देख लो, पीढ़े पे बैठण की कही थी मैंने, जब बैठ गया था। और न्यू चालण लाग रही म्हारी चाकी, एक बार न्यू चाकी कान चला जा, एक बार मेरे धोरै आ जा। तो देखो, मन्ने मटर देवा था, तो आड़ा हाथ का लाग रहा टमाटर, तो मन्ने मटर भी खा लिया, और यो टमाटर लाग रहा था, यो भी चाट लिया। तो इतना खुश हो गया, देखो, ये फिर बैठ गया मेरे धोरै। और किम्मे नहीं खाण का, बस उन्ना में इतना राजी हो गया। भाई, एक बार चाकी धोरै जाया, फिर आ जाओगा मेरे धोरै। फिर इनमें थोड़ी ही ना गाजर की डांट सी काट कर दे दूंगी। ये देखो, मेरे कानी देखा है, बात बात कर रही थी कि फोन करा, फोन न देखेगा। तो आज बनावांगे आपां आलू गाजर मटर की सब्जी। टमाटर काट दिए थे दो मैंने, तो देखियो भाई मैं क्यूकर बना करूँ। तो मेथी ना थी, मेथी बिना थोड़ा अधूरा साग रह गया। अर लाल टमाटर घणे ले लेवे हैं बे, कहण की भी वो कोनी, अगर कह दूँ तो फिर न्यू सोचे हैं कि नाम धरे घणे। एक बार कही थी मन्नै, अरे या एक गाजर काट लूँगी मैं सलाद खातर। तो भाई गाजर की सब्जी, गाजर का ही साग, वो सलाद। तो इब ये न दो थैली नहाऊँगी तो मन्नै मटर अर जो बाकी की गाजर बचगी थी ना, तो वे फ्रिज में रख आऊँगी। इब आड़ै अपनी सब्जी छोंकूँ, एक छोटा प्याज काट लिया था, थोड़ा हमने गेर दिया था इसमें जीरा अर घी गेर दिया था, इसमें गैस रख दी। अर आंवस का देखो, पैंडी ती स्लेब ती हाथ चला जा अर इसने ना गैस ने जब्बा बंद कर दिया। मेरे के थोड़ी आसी छूटे, पर वे गौर भी घणी करनी पड़ेगी। अगर अकेला के आ गया ना, तो हाथ ने मतलब भाई के बेरा के कर दे, गैस खुली छूट जा, पर छोड़ना भी नहीं चाहिए। मैं तो ये ताड़े साथ में थी, न्यू अपना दूध मैंने गर्म ना करया था, ते आज चला दी है, क्योंकि दूध गर्म पहले कर दूँ तो इब ठंडा हो जा, और इब तो वे गर्मा गर्म दूध पीण में ही फायदा है। तो इसका जो ये अपनी गाजर थी ना, तो इसका सलाद काट्या ना था, मैं काट दूँगी, एक आधा देवंश खाओगा तो खा लेगा। देखो प्याज मेरा भुन गया है, तो इब इसमें मैं गेर दूँगी अपना टमाटर, जो इसमें मैंने गेर दिया था। थोड़ी सी मिर्च पहले की पीसी होड़ थी, तो वे गेर ली थी। हल्दी, नमक, आधा चम्मच हल्दी गेरी थी, स्वाद अनुसार अपना नमक गेरा था। और ये जो मोगरे के मिर्च लागी रह जाए, तो ये पानी में जो गेरांगे आपां, इसमें मैंने पूंछ दिया था, तो उसे रख दिया, साफ भी हो गया। और इसमें मैं आलू, गाजर, मटर जो आपां ने पीस रखी थी, वे काट रखे थे, वे इसमें गेर दूंगी। और ये पानी गेर दिया मैं थोड़ा सा, क्योंकि इतना तो बना ही है, मतलब एक साग की चम्मच थी ना, जो ये आपने ले रखी थी, या गेरी थी। और वे नमक थोड़ा सा मन्नै कम में लागे था, तो थोड़ा सा और गेर दिया था, क्योंकि यो सेंधा नमक है, थोड़ा एक चोटी, दो चोटी है फालतू गेरना पड़े है। दूध उबालण लाग रही हूँ वे गाढ़े खातर। छुआरे की तब पाए नी, बेरा ना कित धर के भूल री, इलायची गेरी थी और खांड गेरी थी, छुआरे और गेर दिए हैं बीच में। और ये थोड़ा घट जाएगा दूध, तो उसने पीवांगे, दो तीन छुआरे खावांगे। गला खराब सा हो रहा, जुकाम ही होण के लक्षण हो रहे थे। आराम है, काल पिया था। थोड़ा गरम गरम पी कर न सो जावे ना, तो आराम हो जाया करे कति बढ़िया। ये करूँ हूँ, आप भी ट्राई करके देखियो, जुकाम फुर जावेगा, खांसी भी, जुकाम भी। ठंड बन रही होगी ना, वा भी खत्म। मेरे की तरिया। देखो, इनके पापा भी बोले, बोला, मेरे भी छुआरे गेर दिए, दोनों का दूध है और उबलन लाग रहा है। देवंश ती बना के ले जाकर थोड़ी चाय, खांसी में बिल्कुल भी आराम नहीं होता, तो उसने थोड़ी ना पी के सो जा ना, तो उसका आराम हो रहा है। 2 दिन हो लिए, परसों इतनी जबरदस्त थी, रात ने 11:30 बजे बना के ले गई थी मैं चाय। काल थोड़ी उठी है, आज कती नहीं उठेगी। तो यो पिछली बार, पिछला साल हमने अपना के देखा था टॉनिक, मेरी मम्मी ने बताया था, तो कामयाब हो गया था सही। तो इब भी न्यू हो जावा, दवाई भी दूँ हूँ, चाय भी थोड़ी पिला के सुआऊँ। दही कती लस्सी बंद कर दी, 2 दिन हो लिए मैंने। लंच में इस खातर दे दूँ मैं, टिफिन में कल बना दी थी दाल, आज आलू की सब्जी, कल फिर दाल का है, बाजा बाजा देवंश। इब उसमें तो बोला, "मम्मी, टिफिन में ना कल दाल बना दी।" मैं बना दूँगी, ठीक है भाई। तो चलो, इतने उबला ना, इतने में कपड़े हैं धो रखे, वे और धर दूँ। हाँ, देख लो, नाका का पूना समझता नहीं है इस पर, और खेल लगा न्यू। आ जा ऊपर है। अरे राम, देवंश की देखो नई पजामी, इसका भी गोज है देवंश, इसके भी गोज है बेटे। देखो क्यों करो रहा, डेवा काढ रहा, देखिए देवंश, देखे डेवा काढ। इस पजामी का भी गोज है, हैं? है ना बेटा रे, है ना बेटे, ना बेटे, पहले ना मार, पहले ना मार, आई है मेरा बेटा। ना भाई, पहले नहीं मारा कर भाई। Bye, good night. आज के ब्लॉग की करां आड़े एंड, इब आवन सोवेगा, सुआ दूं मैं इसने। तो चलो, अपने राख रो अपने ब्लॉग्स में, ढेर सारा नु अपार प्यार दिया करो। बाय बाय कर दे। इसकी पट्टी ना कल चेंज करांगे, कल इसने उतारा देंगे, स्टिच इसके निकलवा दिए हैं। तो चलो इब।